सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 20 नवंबर विश्व बाल दिवस है। लइकन सभे के उज्जवल भविष्य लेल कामना करही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काशी तमिल संगमम के कैलन उद्घाटन। उ कहलका भाषा भेद से उपरे उठे के जरूरत है। संसद के शीतकालीन सत्र 7 दिसंबर से शुरू होयत। बिहार के पूर्व उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद और रेणु देवी समेत कैकन पूर्व मंत्री के आवास खाली न करे के मामला में नोटिस भेजल गेल है। पटना विश्वविद्यालय छात्र संघ के चुनाव में जदयू के रहल दबदबा। समाज सेवी संस्था प्रथम के भेटायल साल 2021 के इंदिरा गांधी शांति पुरस्कार। मशहूर अभिनेत्री तबस्सुम के 78 बच्छर के उम्र में हो गए निधन। खालिस्तानी आतंकी हरविंदर सिंह के लाहौर अस्पताल में हो गए मौत। पटना के सोना चांदी व्यवसायी के तहखाना से भेटायल 75 किलो सोना चांदी। ईरान में प्रदर्शनकारी सभे अयातुल्ला खुमैनी के घर में लगा दिलन आग। पड़ोसी नेपाल में आज हो रहा है चुनाव। पेरू में एगो ट्रक विमान से टकरा गए जकरा में 2 आदमी के हो गए मौत। 5 गो चीनी विमान बेचत नेपाल एयरलाइंस। पहिल बेर उत्तर कोरिया के तानाशाह किम जोन के बेटी मिसाइल परीक्षण के दौरान बाप के साथे आए नजर। ज्ञान विज्ञान समिति के 11वां राज्य स्तरीय सम्मेलन के होए कल मानपुर में उद्घाटन। टेकारी के कुसापी गांव में करंट लगे से किसान विद्यानंद के हो गए मौत। हार्डकोर नक्सली जयराम यादव के पुलिस कैला गिरफ्तार। गया जी के कपिल धारा रोड में पानी के पाइप फटे से सड़क में हो गए जल जमाव। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 430 के आयोजन कैल गेल, जकर अध्यक्षता सभापति सुरेंद्र सिंह सुरेंद्र और संचालन अरविंद कुमार कैलका। महाबोधि मंदिर बोध गया में विशेष पूजा होयल, जकरा में थाईलैंड के 600 श्रद्धालु लेलन भाग। और अब कुछ खेल के समाचार। फीफा विश्व कप 2022 के रंगारंग आगाज आज कतर में कैल जाए। आज पहला मुकाबला भी खेला जाए। पहला मुकाबला कतर और इक्वाडोर के बीच खेला जाए। न्यूजीलैंड और भारत के बीच दोसर का T20 match आज खेला जाए। गुरारू सर्वोदय हाई स्कूल मैदान में खेलल गए सद्भावना क्रिकेट मैच, जकरा में पत्रकार एकादश पुलिस एकादश के हरा के जितलन का। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।